बाबूजी प्रणाम। खुश रहो बबनी। बबनी बताओ तेरा ससुराल के का हाल चाल बहू? कहाँ बड़े केकरा से बतिया उतरे रे? बाबूजी हैं फोन कैले बानी और वह सबके समाचार पूछा था नहीं। त बाबूजी हैं तो हम का डांस करी हैं? तोर बाबूजी 2 लाख रुपया अभी दहेज के बाकी बताओ आज ले ना दहले। बाबूजी हैं बाबूजी हैं। मम्मी जी रउआ ऐसा काहे बोला तानी बाबूजी के बारे में? सब तो हमारे शादी में जितना जमीन रहे घड़ारी करके बेच देनी वहाँ के। बबनी बेच दहले तो हम का करी? जमन 2 लाख रुपया दहेज के बाकी बा उ हमनी के चाही एकदम चाही तो चाही। अगर ना दहले 2 लाख रुपया तहने तक ए घर से तो निकल जो। तोरा के रहे हुआ ना देब हम अपने बेटा के दोसर बियाह करे। हेलो जो ई तहार सास कहाँ कहत बाड़ी हो? ना बाबूजी वहाँ के कुछ नहीं की कहत। कुछ नहीं की कहत। हेलो कुछ ना का कुछ ना आए 2 साल बियाह भइले हो गइल आ 2 लाख रुपया अभी बाकी के बाकी रह गइल। आए देवे के बा कि नइखे देवे के कह दी एकदम ठीक बा आ ना तो आके अपना बेटी के ले जाई। ई कहाँ कहत बानी? अरे जौन जमीन रहे आ घरारी रहे वो तो बेच के रोआ लोग इनके हम दहेज दे दी। पूरा बेच के हम नाहर पर मोड़ई डाल के रहत बानी और रोआ लोग 2 लाख रुपया मांगत बानी। बताई ये हम कहाँ से देम? देखी हमरा के बकस्ती कुछ नहीं के जाना। हमरा 2 लाख रुपया चाही तो चाही। माई केकर फोन रे? केकर फोन ह? तोरा ससुर का फोन ह। ई जन पैसा बाकी बा तो नहीं खेला दे। हमरा बेटी के मत मारे नो। बैठ के वजह से फोन पर घिघियाता रे। दे। हेलो बाबू हाँ बाबूजी प्रणाम। खुश रही। सुन ली कान खोल के जमन दहेज के रुपया 2 लाख बाकी बा उ हमरा चाही तो चाही आ ना तो रुआ बेटी के उ सजाए करब जे रउरे बुझे। अरे हमरा बबनी के कुछ मत बोले काहे से? देखे अब हमरा लगे कुछ बचले नहीं के हम दहेज में रवा के कहाँ से रुपया 2 लाख लिया के देम? उ हम कुछ सुने के नहीं चाहत। हमारा दहेज के रुपया चाही तो चाही। 2 लाख रुपया मांगत पानी। बताई ये हम कहाँ से देम? रोवाला से काम ना चली। केहू हमरा रुपया चाही। घर बेचाओ दुआर बेचाओ पूरा कुछ बेचा जाओ चाहे अपन देह बेची लेकिन हमरा 2 लाख रुपया चाही तो चाही। हेलो बाबूजी पैसा तू कहाँ से देब? जोन रहे सब बेच देला। मम्मी जी बाबूजी इतना पैसा कहाँ से दियन? रोवा सब वहाँ पे जुर्म मत करे। चुप। कहाँ सती हैं? कहीं सती हैं? हमी के जब पैसा ना दिहन तब तक ना रखे सन आ ना तो तारा के जिंदे जला दे सारा समस्या दूर हो जाई। हम दोसर बियाह करे करे माई। अरे बाबू ते एकदम ठीक बात कहले है। ई कुलछनी घर से बाहर जाई आ हम तोर दोसर बियाह करे एकदम 5 लाख नकदी लेके आ एकर व्यवस्था करही के पड़ी। समधी जी के हाथ जोड़ के धमाल के पैर पकड़ के आगे की आके अपना बेटे के खातिर भीख मांगे। माई तो ठीक है कहत रही। हाँ बाबू आ जानता रे एगो पार्टी 5 लाख रुपया देवे खातिर तैयार बा। ठीक बताओ। हाँ। कैसन पार्टी तैयार बाटे माई? अरे तू नोखा जानो का माई? तार बड़का भैया के दोसर बियाह करे खातिर 5 लाख रुपया दिए तालो दहेज। पार्टी एकदम तैयारी बा। रे माई तो भैया के बियाह भइल ही बा तो भैया के फेनु काहे के बियाह करावते हो? चुप। तोरा नइखे पता ही का लेके आई बिया 2 लाख रुपया बाकी लागल नगदी तो आज ले बाकी बा। ई कुल अच्छनी बिया। अब हम अपने बाबू के दोसर बियाह कर 5 लाख एकदम नगदी। ए माई ते बात काहे नहीं समझ?
तोरा के जितना भौजी सेवा करेली कौनो लड़की आई उतना सेवा ना करी। रे का? ते बड़ा एक पक्ष करते रे, तोरा बुझात नहीं खे, बका बका बोलते रही। ए भैया तू भौजी पर अत्याचार मत करो, हम तार गोर पड़ते नहीं हो भैया। रे ते बताओ, ते हमी के घर के होके आ ते हमी के पक्ष नहीं करो, भागे से जल्दी तो। रे बाबू एकरा के बहरी मत भगाओ, एकरा के ले चल घर में बंद कर दिया जा, ना तो ई बनल बनावल काम बिगाड़ के रख दी। ठीक कहत रे माई, ले चल चल। तो देवर जी के कहाँ लेके जाता रे? अच्छा बाबू रे, हां हे घर में माटी के तेल धोए बनी, लेके आओ जल्दी। लेके आओ। एकरा के जरा के मुंह देवे के बस। ले ये ऐसा मत करे, हमरा के जिंदा मत जलाए। नहीं जा, चारों ओर से पहले गिराओ। ए माई तू का प्यार करत करो तनी। हे भैया ई तू का करते रहो? हे भैया भाभी के छोड़ है भैया, भाभी के छोड़ दो भैया हो। हे भैया ई तू का करते रहो? हे भैया हे माई ते का करते रही? ते एगो औरत ठोके को औरत के जरा उतरी माई। चुप। माई रे हे भैया भाभी के छोड़ दो भैया। आज इनका के जरा के मुंह आए, भैया आज इनका के अरे ये कहा? अरे अपने बेटी के बाबूजी, बाबूजी, हम तो हम पैर पकड़ सके, हमारा बेटी के छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। हाथ बुलवा। बाबूजी। बाबू रे, एकरा संगे बूढ़ो के देही पे गिरा के एकरो के मुंह दे। ना, ना, ना। हम राहु पैर पकड़ सके, हमारा बेटी के मत मारी, हमारा बेटी के मत मारी। अगर ये मर जाए तब जीते जी मर जाए। ते मुंह तरे त मर जो, तहनी के दोनों मर जइबसन तो हमनी के रास्ता के कांटा खत्म हो जाई। हां माई, हैं एकनी के मर गइला में एकदम अच्छा बा। आ हम अपना बेटा के खूब धूमधाम से 5 लाख नकदी लेके दोसर बियाह करे। कठोर मत बनी लो, हमरा बाबूजी की कुछ हो जाए तो हम जी के का करे। ये माई ई तू का करते लो? भाभी के छोड़ दो भाई, भाभी के छोड़ दो। देखो का बड़े गिराओ माटी के तेल दुनू के एके संगे जला दे, गिराओ जल्दी। नाम तो ते हमरा बाबूजी के लात मरले है, बाबूजी के बेइज्जती कइले है, पूरा जमीन बेच के तब तोरा के दहेज देले बड़न। ते हमरा बेटा के मार दहलिस रे बुड्ढी, ते हमसे मरबे करे। बाबू एकरा का हो गइल रही तो पासा उल्टा पड़ गइल। भाई रे ई काली के रूप धर ले गया। साचो का रे? तहनी के हम जिंदा जला दे, हमरा के जलाई बसन। आय हमके जलाई बसन। बेटी ये क्या करता? ना बाबूजी, रउआ चुप रही। बचा लिया मैं। हमनी के बचा ली महाराज। हमने एकनी किया के सजा मिल गई बा, ये पछता रहल बा सन, एकनी के माफ कर दो। माफ कर दो। रुको पहले तार देवर के खोले दो। भौजी छोड़ दो। का भाई का भैया चलो कितना मारा कटनिया कि भौजी के छोड़ डालो, लेकिन तू लोग मानते ही नहीं खोलो। जैसन कोई जाला वैसने पावल जाला, ठीक बाटे। हाँ बाबू ते ठीक कहता रे, ते जन कहबे तब नहीं हुई। आज के बाद बाबूजी ऐसन गलती हम ना करे। बेटी ये अपना करनी पर पछता रहल बालू, ये लोग के माफ कर दो बेटी, माफ कर दो। बाबूजी तू कहता रहता, रुआ कहता नहीं तो हम
ए लोग के माफ कर देतानी, नाते हम माफ ना करती कबो। जैसन जुलम कैले बालो। जाए तो कि लोग अपना करनी पर पछता रहल बालो। बेटी चलो आज के बाद हिल मिल के रहियो लोग, कोनो प्रकार के द्वेष मत रखियो। ठीक बा बाबू।